बारालगदम आयो निंगन सेवा नानागे बारालगदम धर्मे पूजा नानागे बारालगदम आयो निंगन सेवा नानागे बारालगदम धर्मे पूजा नानागे एम चलायो सरनायलम ही की दाम धीरे धीरे बारे दम रसे बारे दाम बारालगदम आयो निंगन सेवा नानागे बारालगदम धर्मे पूजा नानागे बारालगदम आयो निंगन सेवा नानागे बारालगदम धर्मे पूजा नानागे धारम राजी बारे दम चला राजी बारे दाम सुखे सुखे बारे दम रिझे बारे दम बारालगदम आयो निंगन सेवा नानागे बारालगदम धर्मे पूजा नानागे बारालगदम आयो निंगन सेवा नानागे बारालगदम धर्मे पूजा नानागे धर्म राजी बारे दम चला राजी बारे दम सुखे सुखे बारे दम रिझे बारे दम बारालगदम आयो निंगन सेवा नानागे बारालगदम धर्मे पूजा नानागे बारालगदम आयो निंगन सेवा नानागे बारालगदम धर्मे पूजा नानागे धर्म राजी बारे दम चला राजी बारे दाम सांगे सांगे बारे दम झुमुर बारे दाम बारालगदम आयो निंगन सेवा नानागे बारालगदम धर्मे पूजा नानागे बारालगदम आयो निंगन सेवा नानागे बारालगदम धर्मे पूजा नानागे धर्म नाना बारे दम आयो बेदा बारे दाम बिनती नाना बारे दम मा बड़ा बारे दाम बारालगदम आयो निंगन सेवा नानागे बारालगदम धर्मे पूजा नानागे बारालगदम आयो निंगन सेवा नानागे बारालगदम धर्मे पूजा नानागे ए मिटू हर आदिवासी आयो